हाँ भाई, इनने तो सिर्फ इनके घर की दिखाई, इनकी मजबूरी, और तो किसी की मजबूरी ना होती, और तो साला कोई बीमार ना होता। मजबूरी सै, के बीमार सै हो? माया खुद का खुद भी करके खा सका है, कदे इसकी रोटी, कदे चा, फिर दोनों टाइम के लत्ते, तीन तीन सूट बदले है दिन में। फिर तेरे के दिक्कत सै? हाँ तो? तो बेबे, मैं साड़ी दुआ दी एक दो, और विदा कर दी ताऊ। फिर विदा तो ताऊ ए करिए, वा रोंदी रोंदी थोड़ी गई है, खूब राजी होके गई है। माँ नू कहना। हम तेरे नाम करवा द्यां, तू बेशक तेरे भाई ने दे जी बाद में, म्हारे मरया पाछे, हमने कोई दिक्कत कोनी। आजा बीरमती, सामान तो आ गया सारा। हाँ। ये सारा साड़ी सै, दाल होगी, चावल होगी और खुले पीसे भी करा दिए। ठीक सै तो। कुलदीप ने बोल दे। बोल दूंगी। कुलदीप रे, इतरे था वो। कुलदीप है। क्यूआर करो, क्यूआर। हाँ माँ। बेटा, यो ले दिया सारा सामान। अच्छा। हाँ, जाओगे ना दिना पर। बखत तै पहुंच गए बाजार में। और ल्याणा है तो ल्याणा ही ल्याणा। दुकान कोनी खोल राखी गाम कने? हाँ। जो बखत तै खोल ली, इसे के लिए आए। तो ये क्या करेंगे जाके? हमने तो आज हमारे गाम जाना था, थम चले जाओ ताई। ना बेटा, तम जाओ, मैं के करूंगी? खुले पीसे करा ल्याई मैं, और ले जियो तम। बात खुले पीसे की कोनी, मन्ने मेरा गाम काम था, उड़े जाना जरूरी है। और वो भी माँ, दाग पे भी जाके आए थे, फिर मुँह कान भी जाके आए। हाँ, इब इतनी फुर्सत कित रह किसे ने, ताई चली जागी सामान लेके। और किसी बात करे बेटी, भाई ने तो जाना ही पड़ेगा। और भाई ये जांदे सुथरे लाग्या करें, हम जांदी सुथरी लागांगे? इसने के बेरा माँ कि सासू की रस्म पकड़ी है और आदमी का जाना जरूरी हो है। कल ने पूछेंगे उड़े, तो भाई आया कि ना आया, और शाम ने चाल पड़ांगे, के बिजली पड़ा है। तो उड़े थम ना जाओगे तो भी कोई बिजली ना पड़े। अक नू तो सै कोनी, थम ना जाओगे तो उनकी रस्म पूरी ना होगी। किसी बावली बात करे सै। ताई, पीर तै सामान पहुंचना जरूरी हो, थम ले जियो। अच्छा, फिर बस में धर द्यां के सामान ने? मैं धर द्यां के? बूझ ले इसतै। ले बेटा, ये पीसे पकड़िया करे बावली बात है। इन ते पीसे पकड़ाने की कोई जरूरत कोनी, मन्ने अपना गाम जाना जरूरी है। सारे थारले काम पूरे कोनी हो। तो कोई नाटक गाम जाना है, शाम ने चाल पड़ांगे आगे ना। हाँ, यो ही काम रह गया, बस इब तैयार होई बैठी रहूं, इब सांझ का नाम ले दूं। अगला ने रोटी पानी बना राखी है। बेटी, गाम में तो सारी बार जाओगी, ये काम कोई सारी बार के ना हो, बात खड़ी रह जाएगी। के बात माँ, किस तरह बात खड़ी रह जाएगी? इब तै पहले गया कोन्या कदे भाई। छोरी का ताने मीणे मारेंगे, के मुंह में बोलेगी छोरी। आजकल सबने बेरा है, इतना टाइम किसे पे ना होता, सब अपने अपने काम है। इसा तो कोई काम भी कोनी अड़ रहा बेटी, और तू जाए थारा काम। थमने हर बात पे कलेश करण का शौक हो गया के घर में? कोई जरूरी काम होगा जब मैं इन्हें लेके जा रही हूँ ना, आज तै पहले ना लेके गई। भाई, छोरी का नाम तै कलेश ना करो, ये पीसे दे दे, मैं चल जाऊंगी। किसी बात करे ताई, या तो बावली हो रही है। हाँ, मैं हो रही हूँ बावली, थम तो सारे शाणे हो खूब। दे दो ताई तेरे रुपये। ले दे दे भाई। पहुंच जिए ताई टाइम पे। बहुआं की राखनी जरूरी सै, मैं चल जाऊंगी। कह दूंगी भाई, आसन कोनी थी। तैयार हो ले और तावड़े से। हाँ। लत्ते काढ राखे थारे। और मैं तो ऊँ भी यार ना, सफारी सूट पहरूंगा, चाल। बात आसन की कोनी है, पगड़ी देंदे आदमी अच्छे लाग्या करें बेबे। या मानती तो कोनी। मानती कोनी, सागी मान लेगी या। बावली हो री सै या तो, अर गेल यो हो गया बावला। मैं तो कहण ला रहा हूँ, माँ जान, मेरे ते क्यों कह तू? मैं तो कहूँ कोन ताई। ए, यो के नाटै सै जाण ने, फिर बिना बात घर में कलेश होगा, मैं चल जाऊंगी। के करूं बेबे, एक छोरी है, इसका ये टेम पे कोनी पुगदे, तो घणी सारी छोरी होंदी तो के करूं? अरे। ए बिमला, माड़ा मन ना कर, मैं चल जाऊंगी। क्यों रामायण बना दी जी, घर में शांति होनी चाहिए। ठीक सै बेबे, तू चली जा, माँ तो जांदी अच्छी कोन लागे। ना, मैं चल जाऊंगी, और खुले पीसे करवा के ने, और छोरी कहेगी ना, सारा ही मान तान कर आऊंगी, नीचे ना होने दूं, ठीक है? ठीक सै, चली जा। हाँ। ले जा भाई, दाऊ जाइए। के बात, धर ले बैग उठा के ना, कई बार देखा है। हुलिया देखो एक बार थारा, बदल लो इन कपड़ियां ने, के चाहो? ठीक सै मेरे कपड़े तो, तू पहन ले, तन्ने पहनने थे मैं। किमे ना पहनने, मन्ने तो ठीक हूँ मैं भी। मैं बताऊँ, जो काम तेरी रिश्तेदारी में होंदा ना, तो सगी कहंदी, अक जा आओ। कौन सा काम है? के बात? ऊपर रस्म पगड़ी आला। बहुत दुख लाग रहा थारे। मैं कद जाण ने नाटी हूँ, नू बताओ। दाह संस्कार पे कोन गए? बाद में कोनी गए, मैं भी गई होंगी। तो जाना कोन पड़या करे? कोन पड़या करे, फिर हर बार का कोई मतलब ना होया करे। अच्छा, तेरा भाई भाभी का जन्मदिन हो जब तो बैग ठा ले 2 मिनट में, उनका तो जन्मदिन भी जरूरी है। तो अगले बुलाओ तो चली जाऊँ, तीसरे दिन कौन से चक्कर काटूँ हूँ? अरे तो ये कान में कौन बुला कर, आपे जाना पड़या रे। तो जाण लाग रही ताई, घर के माणस का जाणा जरूरी है। अक थम किमे न्यारा करके आओगे उड़े? तेरे वर्गी हो जा ना, ताई ने तो जाणा पड़े फिर। बड़ा आदमी है, वहाँ सुथरी लागे बैठी, शर्म तो सै कोनी। के बात, उनके घर में लुगाई ए कोन्या? लुगाई लुगाई एक जगह बैठेंगी, रस्म पकड़ी बैठेंगी लुगाई। इब इस बात नै बंद कर द्योगे उरे? ध्यान तो सै कोनी क्या। अब 12-6 महीना इसे बात का रट्टा राखोगे? कोई बात ना, थारे घर जरूरत पड़ेगी ना, जब बताऊंगा, फिर ना जाइए। अब मेरे घर तो कौन सा जाके राजी रहे। मोमबत्ती बुझा ना जा उड़ै तो जन्मदिन की। हाँ। बेटा, माँ। कोई सी चालैगा? चालूंगा बस थोड़ी देर में। के किमे काम था के माँ? काम तो था बेटा, तेरी ताई आ ली उड़ै तै, अर वा तड़कै बेबे आवैगी कपड़े बदलण खातर। एक तो फिक्की सी धोती ले आवैगी घर में बांधण जोगी, बहू नै कह दिए, अर एक चूड़ा ले आवैगी उसका, एक ए नाप सै दोनों का। ठीक सै, कह दूंगा। हाँ। ठीक है, और किमे सामान लेणा है? ठीक है बेटा, और कोनी किमे लेणा। ठीक सै, तो मैं आ जाऊँ टाइम तै। अच्छा, तो ठीक ठाक आ जाइयो। ठीक। ब्याह सगाई भी होंगे बेबे। भाई, हो क्यों ना गे, नू बता, कोई सी चीज की कमी है? कमाई में कमी है? आ जा। दादा से बन जा। चलने की तैयारी कर ले माँ, फोन आया है, बेबे आवैगी। वो मैंने कही थी, मैं 2-4 दिन रुक के आऊँगी। इसकी थोड़ी तबीयत खराब है और ड्यूटी सवेरे 6 बजे जाणा हो, नू कह भूखा प्यासा चला जाऊँ घर तै, तो 2-4 दिन में डट जाऊँ, इतना माँ आ जाएगी। के बात, जमा शर्म भाजगी के? बेच खाई? शर्मी बेशर्मी वाली कौन सी बात है इसमें? पीहर में तो डटण की कहती होंगी। फिर क्यां खातर, तन्नै बेरा कोनी? तो मजबूरी बता तो दी, क्यां खातर के? तेरी मजबूरी के सारी, और किसे की समझे किमे? तन्नै बेबे आवैगी, कपड़े कुपड़े बदल के जाएगी, माँ नै बताई साड़ी सूड़ी के के लेके जाणा है। के के कोनी, एक चूड़ा और साड़ी इसे की कही होगी। फिर? साड़ी मेरी संदूक में धरी है, वा तेरी। संदूक में धरी है, पाछै नू बेरा ना के बेच दिया, पाछै ठा के ना। हाँ। तो चाल, अपणा खड़ी बैग ले ले। कोनी जांदी मैं। परवीन, तैं समझा दे, किमे समझ में आ जा तो। मेरे पल्लै पड़दी कोनी इसकै। के समझा दूँ जी, आपने भी देखना चाहिए, मेरी तबीयत खराब हो रही है। ना भाई, इननै तो सिर्फ इनके घर की दिखै है, इनकी मजबूरी, और तो किसी की मजबूरी ना होती, और तो साला कोई बीमार ए ना होता। मजबूरी सै, के बीमार सै हो? अच्छा भला पड़्या, ठीक सै, के हो रहा है? हाँ, थमनै दिखै है वो। तो सुआ लगवा दें इसका, दवाई दुवा देंगे। मोती झारा बता राख्या है डॉक्टर नै, कितने पच परहेज हो जा है, खाण पीण का कितना ध्यान राखणा पड़ै है, कर लेगा यो? ये तो तू आगी टाइम पे, ना तो मरे जावां, फिर कौन देखां इन्नै? ये फालतू बात करण की तो जरूरत है कोन्या उरै। तू करै तो सही, मैं करूँ तो फालतू होगी। कोई बात ना बाणे, एक काम कर, चली जा, देखी जागी मेरी तै जो होगा। नू किस तरह देखी जागी भाई, जब मैं कहण लाग रही मैं रुकूंगी उरै 2-4 दिन, अर वो भी इनके घर का ताला कोन ला के आ रही मैं, इनकी माँ है घर नै अर इनकी ताई है। कोई ना, तू रह फिर आड़ै। के विदा विदा चले जाते जी। होगी विदा। कोई ना, वो काका आ गया, लासी ले ले उस पै। ठीक है। आगी बीरमती? आगी, साधन तो मिल गए थे टाइम पर। अच्छा। निपटा आया ही सोहनी ढाळ। ठीक करया, वो बेबे ठीक थी? बेबे ठीक थी। अरे यो भी आ गया। अरे प्रिया। प्रिया तो नू बोली रुक के आऊंगी 3-4 दिन। देख ली, इसकी बात देख ली। तो मेरी क्यों देख ले ताई, किसी बात करै तू? तो कह कोन सकै था, तेरे मुंह में जबान कोनी। तन्नै के लागै, कही भी ना होगी? हाँ भाई। कही थी माँ बेबे आवैगी, कपड़े या तो बदलण। सारी अपनी मर्जी की चलावैगी। तो मेरी के गलती है? तम चढ़ा ल्यो सिर पे। बेटा बसा रहण दे, बसा रहण दे, मत कहो किमे। मन्नै नू कही थी बेबे आवैगी, उसकी धोती भी ले आइए, चूड़ी भी, और उसनै सारा बेरा था भी मेरी नणद आवैगी। कह दी थी मन्नै माँ, नू बोली संदूक में पड़ी, अपणा काढ लिए। ले। देख्या, सारा साथ ली इसनै तो। बांधण जोगी होंदी तो बेबे मैं क्यों कहूँ? अरे मेरा भाई का बोली मोती झारा हो रहा है, वो मर जाएगा, मेरी माँ भी इतना 5-6 दिन रहना पड़ेगा। तू दवाई ले रही है कदे इसका खातर? हाँ। वहाँ डॉक्टर MBBS। ठीक सै भाई, जो कर करा थारी मर्जी। या दुकान से ना, इस पे तो ले दूंगी बढ़िया चूड़ी और एक साड़ी ले दूंगी और उसनै पड़ी रहण हाँ, तो आड़ै तै ले लियो और के। और हाँ, उसकी संदूक परेड़ी नू कदे गया छेड़ दी। हाँ, वाह, एक पाछै नू इतनी काढ दी, उतनी काढ दी। क्या चाहिए? ये अपणा मोल ले लियो एक। ठीक सै ना? ठीक सै, कोई सी फिक्की सी रंग की ले आइए। कौन सा रंग की लिया? मैंने कहा, अगर एक बार ये सोहण सा करणा सै। हे भगवान, चक्कर आण हो रहे हैं। ओहो, इतनी गर्मी। ओहो, आगी बेटी। बस, बस बेटी। ए बेबे, सासू ससुर किसे के ना मरण दे, टेम सर तो सब नै जाणा पड़ै। बेटी, रो ना। आज ताला मूंद के आई हूँ। हाँ माँ, घणा ही सुख था मन्नै मेरी सासू का, आधा काम करना पड़या करता। अरे देख, सारा तो काम करना पड़े है और सारा ताला मूंदना पड़े है, उसके भरोसे मैं सब किमे खुला छोड़ आया करती, इतनी अच्छी थी। एक बात था बेबे, मन्नै काम ना रोवै, सासू नै रोवै तू, मतलब काम करा दी जब बढ़िया थी वा। हूँ तो नाम ए ना लिया कि मेरी सासू मर गई, दुख सै अक नहीं। ना भाई, इसी कोई बात कोन्या। ये तो एकली ने घर खाण ना आवे है, पहले सारी चीजा का सुख था। बस बेटी, न्यू ना करे, इसने कोई बेरा, यो बावला से। आए। हाँ, साची कह दी, मैं बावला हूँ, तू भी ताई कसूती है। हाँ बेटी, जब टेम आ जाए ना आदमी का, जब जाणा पड़े है, किसे का चारा ना चालता। सही बात सै माँ। न्यू बता, मेरी भाभी कित जा रही, दिखती ही कोन्या। वा के आई सै बेटी, जिब की जा रही सै। माँ, उस दिन थम तो चले गए, और तने बेरा है, पीछे तो लुगाइयां ने के के बात कही है कि तेरा भाई क्यों कोनी आया, तेरी भाभी क्यों ना आई, बता इतने वो हो गए। हाँ बेटी, मैं खुले पीसे दे के आई थी, अर मन्ने तो जित तो किसे ने कोनी टोकी। ताई, न्यू कह्या करे, थारे आगे कौन टोके थी? उन्हें तो पीछे तै बात बनाण का मौका चाहिए था। अच्छा। निरे ताने दिए थे। अर पहला तो सासू थी, उससे दे लिया करती, वा ओट लिया करती। अर मन्ने बेरा, मेरी जिसी बिराण मट्टी हुई सै। कोई बात नहीं बेटा। कोई नहीं, साम लिए बात। न्यू कोई दिया संग कोनी थी म्हारे घर न भाई की। बेरा है। हैं? भाई भी दूसरे बस हो जाए, भाभी की ना माना तो मुश्किल। जाऊंगी, ईब जाऊंगी, मुकान जाए और दाग पर जाए, के बोली उसके खड़े रहोगे। फिर ताई, न्यू कह्या करे, अच्छे में तो सब बुला ले, जब असली मानू, जब बुरे में साथ दे। एक बात बता, मन्ने के शौक था बुलाण का? बेटी, या बात तो खुद तो सोचनी चाहिए। बेटी, या बात हम समझा हाँ तेरी माँ अर मैं, लेकिन वा कोनी समझे, वा भाभी से तेरी, ठीक है? और भाई ना बोले, न्यू ना पड़े कुआ, और न्यू ना पड़े तो झेरा। सही कह सै ताई, सै तो भाभी, न्यू कह्या करे, घर बसाण ताई भाई ने चेक करना पड़ रहा। और फिर बोली, मेरे भाई का मोती झारा लिकड़या, मेरे भाई ने दवाई दुआऊंगी, तू जा, मेरे भाई ने कौन संभालेगा? आपका भाई तो इसा लग गया। ठीक है। कोई बात नहीं बेटी, तू गिला शिकवा ना रख्या कर। ना माँ। जिस तरह बरतन है, न्यू बरत लिए तू भी, और के बता। हाँ। तने बेरा भाई भाभियां का आजकल। अर बेटी, घणे दिन हेर हुए आऊंगी, सासू के घणी याद ना करया कर। न्यू कह माँ, सीळी ठंडी होके रही है, मन्ने ना दिखी है ना। ताई, याद तो आया ही करे, न्यू कह्या करे, माणस चले जा, अपनी याद छोड़ के चले जा है। मैं नहीं बेरा से देखी के हाल हो गया, जमा ए माड़ी होगी छोरी। बिमला, जा पाणी ल्याऊं के? ल्या दे बेबे। तेरी आसंग कोनी ले, मैं ल्याऊं सूं। मैं तो मैं ल्याऊं बेटा, ना मैं ल्याऊं, पाछे बना लिए, तू शांत कर। इब ले बेटी। मेरा तो आप कदे भी पीर, कदे किम चक्कर आण हो रे बेटी। सारी साबण है ना, उरे धर दे गलाण खातर पे। माँ। हाँ। मन्ने आप तै बात करनी थी जरूरी। के बात करनी है? मैं न्यू कहूँ थी, ताई के हाड़ गोडे तो टूट ना रहे। माँ या खुद का खुद भी करके खा सका है, कदे इसकी रोटी, कदे चा, फिर दोनों टाइम के लत्ते, तीन तीन सूट बदले है दिन में। फिर तेरे के दिक्कत से? दिक्कत मेरे ना हो तो और किसको हो? जब धोऊं मैं गी तो दिक्कत भी मेरे ही होगी। ये तो फिर धोणे पड़े, काम तो वा भी करे है। के काम करे इसा? क्यों, काम ना करे कदे? अच्छा माँ, खुद का तो उस पर बनता कोनी, घर का के करेगी इसा? ए, रोला ना करे, वो छोरी आवे सै आज मेरी, कलेश कर दी पाओ, उसका जिद खराब होगा दूनी। मैं कलेश कोनी रहण दे, तू इबे तो बोला ना बेबे। हाँ ठीक से, तो मोनिका आके चली जा ना तो इस बात का फैसला कर लियो। मैं नू कोनी कहंदी न्यारी पटको या न्यारी करे, पर अपना अपना काम तो करे सका माँ, अपने लत्ते लाते ये तो धोए सका है, चाह पानी भी खुद की खुद बनाए सका है। हम तेरे तो दोनों न्यारी हो जाओ तो जमा बढ़िया रह घर। थम तो सारी बातां उल्टी लेके जाया उल्टी के, सही है। और के है ये? ठीक से, मैं चक्कर आण हो रहा देख। एक ही रे। डट के जागी के मोनिका दो चार दिन? हाँ, एक दिन रात तो डटेगी ये। आज तो ना घणी वार होगी यार, एक इतना घाम पड़न लाग गया, गर्मी ने जमा रिकॉर्ड तोड़ रख्या है। मोनिका। राम राम भाभी। राम राम, ठीक से? हाँ, मैं तो ठीक हूँ। ले, फिर फोन कर दे बस स्टैंड पा के, तेरा भाई लिया आवा, एकली आई दुखी होंदी। ना, कोई बात ना, गाम का टेम्पू आ रहा था, मैं उसमें बैठ के आ गई। ले, फिर तो बढ़िया हो गया। अच्छा, मैं नू कहूँ थी भाभी, पिछले गेड़े भी ना मिली, घर ने चली गई बताई, फिर चली जावे, तने बेरा है कितनी दुखी हुई थी मैं। कोई बात ना, फिर के हो गया, घर नाले तो थे घर ने, माँ थी, ताई थी, लत्ते बदल लिए थे तने? लत्ते तो बदल लिए थे, फिर भी माँ अपनी जगह और भाभी का फर्ज के कोई अदा करया करे? हाँ, वो तो ठीक से, पर फिर सारी उम्र निभाने हैं फर्ज तो, कदे का उटाल भी हो जाए, कोई ना। माँ और जीवे इतना तो नू हम फ्री हाँ, फिर तो हमने करना ही है। ना, ठीक। आ जा, चाय पानी बना दूँ। आए माँ, तू भी दुखी होई रहे, इन अक्खां ने बनवा ले, खामखां चश्मा में दुखी होने लाग रही। के करूं बेटी, बनवाऊंगी, फिर पसीना होगा गर्मी से। नू कह्या करे, बीमारी का तो अंत कर देना वो बढ़िया। ठीक से बनवाऊंगी। वो नहीं बने, इसका शुगर की शिकायत बता रही, बीपी की, डॉक्टर सारी चीज नाप के जिद्दे नु कह दे है, ये नॉर्मल। इनने जोड़ कर रखेगी, बीमारियां ने जोड़ कर रखेगी के? अक आगे काम आओगी तेरे। आज मेरे बस की बात, नींबू ले ही बैठी से, बोली बीपी लो हो रहा। एक तो जानबूझ के आलस फैला रखा है बेबे, मैं नू कहा करूँ छोटा मोटा काम कर लिया करो घर में, देह ही हालदी रहे ना तो कोई बीमारी लागे ना शरीर में। ये ठोड़ बैठी के 70 बीमारी लाग रही है। काम करण की के उम्र रह रही है, बाकी हालती फिरती रहेगी, सही रहेगा। बीबी मान तो बेटी घर सै, वो काम हम कर लेंगे तो या के करेगी सारा दिन? तो मैं के झाड़ू पोछा बर्तन बुहारी की कहूँ थमने? फिर माँ इसके बनडे के करण लाग रही है, काम करण ताई ल्या रखी है। और ये कोई बात कोनी, इसकी आसंग मैं कर लूंगी बेटी, ये काम तो और ताई, तू कर लिया कर सभी किमे, इन्ने बैठा के पूछ दिया कर फिर। और बेटी, दो चार दिन तो डटेगी नहीं बे? ओहो, दो चार दिन की डटेगी? पहला तो मौसी जिया करती तो कोनी समस्या थी, कौन घर संभालेगा? ना माँ, डटूंगी मैं, 10 दिन तो डटूंगी। तन्ने चिंता है के उड़ा की? चिंता तो होए, फिर बालकां ने कौन संभालेगा बेबे? बालकां का बाबू संभाल लेगा। बता, बाबू अपना ड्यूटी करेगा, बालकां ने संभालेगा? ए ड्यूटी रोज ना करे हैं, कदे कदे तो आऊं सूं मैं। दो चार दिन की छुट्टी मांग लेगा। और हाँ, न्यू ए करना और वो भी रोटी पानी तो उन खूब आवे है। लो, चाय बना ल्याऊं सूं मैं, थम भी पियो। ना भाभी, रहण, मेरे को नींबू पानी बना दिए, गर्मी घणी हो रही है। ए, नींबू पानी बना दे, गर्मी हो रही है, मेरा बीपी लो हो रहा है बेटा। बीरमती तो कहवे थी, हाँ। ताई तो। हाय माँ, मने एक बात बता, मेरी भाभी ने तो जमा भी शर्म ना आंदी। शर्म के, नुए कोनी बेरा इसने, यो बड्डा सै, यो छोटा सै, या भाण बेटी सै। माँ, पहला भी मेरी भाभी इसा ही लेना देना करया करती, कदे ढंग की साड़ी भी ना दी। मैं सच्ची बताऊं ना, मैं लेके जाया करती ना, मेरी ननद और मेरी जिठानी दुरानी न्यू कहती, "आई तू एक सै, और फिर भी इसे लत्ते लावे है, कम से कम थोड़ी बहुत तो सोच समझ के देवे।" और कोई बात नहीं, चल वा चीज भी देखी जा। ये मैं आई, बस इसा मुंह सुजा रखा था जो कर बेरा ना के रोज रोज पड़ी रहूं मैं। और माँ, मैं तो शर्म की मारी कहंदी भी कोनी तेरे तै, न्यू डर लागे कदे भाई का घर उजड़ जा, इसका की है, या तो बैग ठा के जांदी रहेगी। और बेटी, इसे बात तै तो डरा हाँ, घर उजड़ जाएगा। फिर भी माँ, न्यू कद तक काम चालेगा? इब तो तू जीवे सै, तेरे सहारे मैं आ जाऊं हूँ, ना तो मने इसा लागे है, तेरे मरे पाछे तो मने बाट ए देखनी पड़ेगी, कद मेरे भाई आवेंगे और कद मैं इन्ने लेके जाऊंगी। ना बेटी, भाई करेगा मेरे मरने के बाद में, इतना आ जाएगी इसने भी अकल, यो इसके रंग ढंग देख लेगा। आए माँ, तने के दिखण ना लाग रहा? मेरी सासू के पगड़ी वाला वो रस्म हुई थी, हैं? मेरा भाई भाभी ने छोड़न गया, के मैं प्यारी नहीं थी? थी तो बेटी, के करे, यो भी तन्ने मजबूरी में जाना पड़ा। यो बहू की सुना का अपनी सुना है, मजबूर सही हो। माँ, इसी मजबूरी रोज रोज थोड़ी होया करे, ठीक सै एक आधी बार चल जाऊं। कोई ना बेटी, यो तो हो गया तेरा, आसमान ना करया है जिसा हमारे पे पुग्या। और माँ, मैं बताऊं, इब के मेरे बढ़िया सूट दुआए दिए, ये घिसे पिटे मत दुआइए। साची बताऊं, इसे तो मैं चूड़ी ने भी ना दिया करती। ठीक सै बेटी, लिए ये बढ़िया बढ़िया सूट, किमे भाई ने कह दूंगी मैं, किमे मेरी पिलसण धरी है तो और लियाइए, किमे ल्याओ। न्यू करिए माँ, अपनी पिलसण तो मन्ने दे दिए, ठीक है, और भाई ते मैं कह दूंगी, वो बाजार मां तै दुआ ल्याओगा, इतने तो वो कमावे सै, और मैं के रोज रोज लेके जाऊं हूँ। ठीक सै। ठीक सै, मने इसे लगे नलके आ लिए, पानी भर लूं। भर ले, भर दी होगी, वा भीतर होगी, भर लेगी आपे। वा क्या का भरेगी माँ, उसका तो सिंगार पट्टा पूरा ना होता, कमरे मां तै लिकड़ के ही ना देंदी। के बात, आवाज कोनी आंदी के ऊपर तई? क्या हो गया? कई रुक्के मार लिए। फिर काम लाग रही थी तो काम निपटा के तो नीचे आऊंगी। पहले थारी सुनूं, फिर वापस फिर ऊपर आऊं। तो रुक्का तो मार सकाड़ा था, हाँ, ऊपर लाग रही हूँ। बोली थी जब बेरा होगा ऊपर हूँ। माँ ने बताई मेरे तो। माँ ने बताई, बताओ। ले, 4-5,000 रुपये हैं, उन्ने बेबे ने दवा लिए। ठीक सै? ठीक सै। सामान सुमान जो भी लाओ, साड़ी सूड़ी, सूट साट, तो दवा लिए। फिर इतनी तो मेरे धोरे भी धरी ए थी। ओ, इनकी पसंद की दवा लिए, फिर उनकी पहन जोगी कोन दे। वा तो बात मारनी है, चाहे 2-2,000 की दवा लो। फिर तेरे के जोर पड़ा है, मारे मैं तो बताऊं हूँ, फिर मैं के नू कहूँ ना, मेरे ते भी देने की जरूरत कोनी, बेशक अपनी बेबे ते पकड़ा दियो सीधे। तेरे ते दे दिए, घणी चौधर ना बने। खास कर ठीक है, दोनों पसंद आ दवा लिए और किमे सामान ले, ले लिए, कम पड़न ममता जी फोन पे कर दूंगा। ठीक सै, दवा लेऊंगी। ठीक, एडवांस क्यों चाले इतनी? तो और के करूं? जलन हो ना? मेरे क्या बात की जलन होगी, मेरा बरोबर नहीं सै वा। बेरा कोनी, 5-6,000 रुपये खर्चे जाएंगे जी तो। मैं तो ऊं बताऊं, घर ना धरी है तो दे दूंगी उनमें तो, वे भी पहरण के, मैं भी पहरूं उनमें तो। अपनी अलग छाट रही है, पहले रहने दे। हाँ, छाट रही हूँ अलग। भली ना है। फेरे करूंगी, घाम हो गया। चलो रोटी घाल दूं? घाल दे। सारा सौदा दे दिया के? हाँ, तन्ने तो घाले थे, भूल गई। माँ, कोई मेरा रह रहे हो, वो भी घाल दे। ना ताई, सब किम घाल लिया और सारे मेरी पसंद के आ रही है। ठीक सै बेटा, खुश होके जाइए। ए प्रिया, आजा बेटा। भीतर बड़ी के करती रहे हैं। ए, वा भी किम काम में लाग रही। बेबे, काम मैं करूँ हूँ। भीतर नू तो सै कोन, तेरे भाई ने एसी लवा रखी है, सो उड़ा आराम तै। ए भाभी, नू तो देख लिया कर, मेरा जाने का टाइम हो रहा है, फिर ऊपर घाम हो जाएगा। हाँ, ये बात तो सही कह रहा है। इसे सुख भी कोन है, मेरा भाई आके कि गाड़ी में छोड़ी आवे। ए बेटा, कदे गाड़ी का टेम आवैगा, तन्नै गाड़ी में भी छोड़ के आऊंगी। देखो ताई, न्यू कह, हाँ। कद म्हारा सासू, कद आवा सासू, कद वा गाड़ी आगी अर कद मैं जाऊंगी। सासू तो मर ली, तेरी गाड़ी भी आवैगी। ठीक सै। अरे सासू भी आ ली, गाड़ी रह रही सै। गाड़ी, गाड़ी आवैगी। गाड़ी लेके तो आओ फिर। ले आऊंगी। इब कर ली पैकिंग? तेरे मुंह में घी शक्कर, गाड़ी भी आवैगी। अच्छा, भाभी गाड़ी में ही आवैगी किसे दिन। प्रिया। मन्नै को बेटी एक दो सूट और दे दे तेरे दो। और किमे 100-50 दे दे बेटा, तू भी तेरे नाम की। वो लत्ते बदलण आए जब धोती मेरी संदूक में तै काढ़ी थी के थमने? हाँ बेटी, तेरी संदूक में तै काढ़ के दी थी, तू तो आई कोनी थी, अर वो कित तै ल्यावै था? हाँ तो वाए तो कहूँ माँ, बस वा एक थी मेरे पे तो बढ़िया धोती, वा थमने दे ही दी। अर इब का गाम गई जब माँ थी कोन्या, तो मैं कड़े तै ल्याऊँ धोती? हाय, तो बढ़िया। माँ, वे धोती दे राखी थी, लेणे देणे में काम आई है, बांधण जोगी भी कोन्या थी। तो बेबे एक काम करया कर, बांधण जोगी तू ल्या दिया कर मेरे तै। मैं कित तै ल्या दूंगी? आए, मैं पहरण लाग रही उन्ने में थी। देख, इसी या पहरै बेटी, आप पहरै ना उसी दी सै इसने भी। और मेरी बात सुन मोनिका, इब्बे तो तेरी माँ जीवै है, तेरी ताई जीवै है, मेरा तो इब्बे फर्ज भी ना बनता। ये करो बढ़िया आला। ए भाभी, मैं तो मजाक करूँ हूँ। माँ, तन्ने दी अर इसने दी, बात एक है, आगे यही ना देवेंगी। कोई बात नहीं, या भी छोरी खातर जोड़ै सै, मरया पाछै या ए देवैगी, आपां थोड़ी न देण आवांगे। ए जिंदा जी तो पेटा भर द्यो, मरया पाछै तो कुण देखण आवैगा? माँ, पेटा ना भरता कदे भी, घर की कड़ी भी तार के दे दूंगी ना तो भी न्यू सोचेगी मेरी छोरी तै थोड़ा ही दिया है। माँ, कोई बात ना, क्यों टेंशन ले रही है? आगे इन्ने ने संभालना है। तू कै दिन की है, साल, 2 साल, 5 साल जी जाएगी, आगे तो यही बुलावेंगे मन्ने। कोई ना मोनिका, क्यों वार करण लाग रही बेबे? लेणा देणा तो न्यू ए चलता रहे है, बेटी का लेणा देणा कदे बूढ़ा ना होया करे, बेटी बूढ़ी हो जाया करे। चल विमला, बिठा द्यां फिर। ठीक सै, मेरे भाई ने कह दे, एक बार अड्डे तक तो छोड़ आवैगा। तेरा भाई तो बाहर जा रहा है कोई काम, जै मारे तो मैं ए, हम छोड़ आवांगे, चल ठाली सही। और तेरे सिर पर धर दूं झोला? तो घाम लागा, फिर हम तो इसने कह या छोड़ के आओ। ना, मैं छोड़ आऊं, तू आराम कर। इसने खंदा दे बाहर ने। ना, इसने के करूंगी? अरे तेरी मम्मी ने दवाई दे दे। कुलदीप। अरे के करै तू माँ? बैठ जा बेटा। भीतर में बैठ जा पंखा में। अरे ठीक सूं मैं तो, ठंडी है। आओ सा हवा, पंखा बळैगा भीतर बिजली। के कहती तू, भरया जागा बिल बिजली बता के? ना क्या ना, फिर थारा धन कुकर जुड़ेगा? घणा धन जोड़न आले बन गए के तम? के बात कर माँ, सीधी बात बता दिया कर मैं। सीधी के, वा छोरी आई थी ना तो दो तिगनी देण जोगी होई, ना 100-200 रुपये देण जोगी होई भाई। फिर मेरे मरे पाछे के देओगे तम मेरा? आगे कोनी देण लाग रे। फिर ये दिया कोनी के? ना। कुछ भी ना दिया? हैं, हैं। फिर उसने के करा, मन्ने रुपये भी दिए थे, 4-5 हजार रुपये मान ले, साड़ी सूड़ी ला दी, रुपये दे दिए, बेबे ने विदा कर दिया था। रुपये दिए थे? हाँ। प्रिया, प्रिया। हाँ। के बेरा भीतर? वो भीतर थमने एसी लवा राखी है ना, और बाहर गर्मी घणी है, जब म्हारे भीतर बड़ी रहूं हूँ। ते तो रुपये दिए थे मन्ने। हाँ तो? तो बेबे ने मैं साड़ी दुआ दी एक दो, और विदा कर देता हूँ। फिर विदा तो दाऊ ए करिए, वा रोंदी रोंदी थोड़ी गई है, खूब राजी होके गई है। माँ नू कह ना तो एक तिल दी, ना एक रुपया दिया। माँ तो करे फालतू की बात है, उड़ै बूझी जब तो उनके मुंह में जबान ना थी। मैंने दाऊ बूझी थी, बेबे अगर कमी रह रही है तिल तागा की तो बता। नू बोली, ना भाभी, दाऊ तो माँ ने दे दिया, दाऊ ताई ने दे दिया, बतेरा इतना। तेरे रुपये क्यां तर दिए थे मन्ने? मेरे तो रुपये दिए थे मोनिका तै साड़ी दुआण ताई। पर मेरी पहले पूरी बात सुनो, आगे काम आ जाएंगे मेरे रुपये, नू तो सै कोनी, 2-4 साल पाछा आओगी, फिर आई तीसरे महीने। इतना दिमाग क्यों चला रहा तू? दिमाग चलाने की कौन सी बात है? तम भी मेरे कहे पे चाल लिया करो थोड़े बहुत तो। सारी उम्र करना आई भाभी ने। जितनी कही जानो उतना करया कर। हाँ। ठीक सै। हम तो बेरा निकाल के कह दोगे, बात ना हो मेरे पे। अरे तू तो रुपये देण लाग रहा, मन्ने बेरा धोरै तो पंजी ना खर्चे तू। हाँ तो वे रुपये भी धोरै धरे हैं तो काम में आऊंगे, उड़ा के तो ना आई मैं। काम में आऊंगे। और फिर नू हो गया हो, लेके ना गई हो, खाली हाथ गई हो तो भी भूंडा लागे। रिजर्व बैंक बनाने की टाल कर दे, जुड़ जाएंगे रुपये। इब्बे माँ अर ताई जीवे है ना, जब थमने यो लागा है 2-4 हजार में काम सलट जा है, ये मरे पीछे इतने रुपये में काम कोन सलटेगा, समझ गए? तू मार दे पहले सारा ने, और देखी जाएगी। तो मैं अपने हिसाब तै करूँ लेणा देणा, मन्ने ज्यादा ज्ञान है, थमने ज्यादा ज्ञान कोनी। अरे जो थारी माँ ने इतना ही शौक है ना, तो इस घर ने ढा देगी पूरा ने। कोनी कहूँ मैं तो किमे भी। अरे बैठी ना, की मारने ला रही, शर्म तो सही कोनी। शर्म तो माँ ने ना आई, आंधी है ये दूते बेड़े करे। जा, काम कर ले दूते बेड़े। मेरे नू धक्के मारने की जरूरत ना है। देखे काम तो रफ रखे, धक्के तो काम चल रहा है। वे भी मार दोगे। के करो सै बिमला? के करूँ थी, के अपने घर न रहूँ सूं। के करना रह गई? नू माड़ी माड़ी बात ना करया कर तू। माड़ी करूँ न के करूँ? छोरे ने 5-6 हजार रुपये दिए थे, अक बेबे ने दे दिए, सूट दुआ लिए। 1 रुपया भी कोन दिया, सारे दाब के धर लिए बहू ने। पता ये कोई इसके लखण सै? कोई बात ना, आगे भी ये देंगे। के देंगे ये? डिक्का लकोई, इब तो करण लाग रे मेरे आगे, फिर के देंगे? इब इनका नू सभी मिला, माँ जा री सै अर वा देवेगी, और पाछा ये देवेंगे। माँ के किते काम करण जा बेबे? ना, काम तो कोनी, नू लोभ हो जा, माँ नै पिलसण मिले सै, कि मैं नू सोचा है कुलदीप पे ले लिए होंगे, ज्यां ते इसका तो नू रही जा है, राजस्थान की सै बेबे। मैं तो इब पीहर जाए भी कितने दिन हो गए, नू बता, माँ मरे पाछे गई ए कोनी मैं तो। कोई बात नहीं, माड़ा मन ना करे, ना होंगी तो इबकाल मैं दे दूंगी, ठीक सै? इबकाल तन्ने दे दी, इबकाल मैं पकड़ा दूंगी। तेरे मेरे के न्यारे सै? ना, न्यारे तो कोनी, अपनी छोरी नै तो ऊणी कोनी रहण द्यां। इसी तो मेरे 50 छोरी कोनी। बस नीत की बात सै बिमला, और कोई बात कोनी। बीरमती, मन्नै तो नू लागै इस छोरी का पीहर ए छूटदा दिखै। मैं मरगी तो जमा ए कोनी बुलावेंगी। क्यों बावली बात करे बिमला, आखिरी में करणा तो इनने ए सै। फेर नू है, इब ए कर दे तो जी कोनी बळे। के बात सै माँ, बता दे ना, फिर लेट होऊं, जाऊं ड्यूटी पे। डट जा बेटा, वा छोरी आण लाग रही है, मोनिका बुला राखी मन्नै, पहुंच गई होगी वा। हाँ, ड्यूटी पर रोज दिन जा सै। हाँ। मोनिका बुला राखी, मोनिका के खातर बुला राखी? काम सै मन्नै। वा आओगी ना जिद्दे बतावांगे भाई, सुण ले उरे। या बड़ी। माँ। आ गई बेटा। राम राम। राम राम भाई। राम राम बेबे। ले, मोनिका भी आगी, ये बता दो। नू तो चालती रह कर, गर्मी कितनी पड़े है माँ। हाँ, ना ठीक सै, भूल जाएगी तो बढ़िया रहेगी। के बात होगी इतनी हौड़ तावड़ में, मैं भी क्या तू बता बेबे, पंचायत तो आज तन्ने इकट्ठी करवा रखी है। सवेर की माँ यही बात करण लाग रही है, मोनिका आ जा है, मोनिका आ जा है। भाई, चार किल्ले तो मेरे नाम सै अर चार तेरी माँ के, हम आधे आधे छोरी का नाम करावां सां। सुण ले उरे नै। छोरी का नाम? पर छोरियां के कौन जमीन नाम कराण लाग गया? छोरियां का नाम, छोरियां का नाम वो कराया करे जिसकी भाण बेटी नै कोई बूझा कोनी। तो इसने कौन ना बूझता, के ना करते इसका? तेरे की ढाल। ये छोरा रपिये दे के गया, तन्नै पट दे धर ली अलमारी में। शर्म ना आई क्या थोड़ी भी की? अच्छा, उन 2000 रुपया पर जमीन नाम करवा दोगे, हैं? 2000 क्यों, 6000 रुपये थे। छह क्यों थे, सात थे। ए, डट जाओ ने, किसी बात करण लाग रही हो? और छोरियां के कद तै जमीन नाम होण लागी? तू तो रहण दे बस, इतनी भोली ना बणे। सिंगर डिंगर के आई तू भाज के, के तन्ने नू ना बेरा था उरे के काम हर के? भाभी, मन्ने सच में ना बेरा था, नू बुला रखी हूँ मैं। अच्छा। और मन्ने ना चाहिए माँ जमीन, मन्ने चाहिए अपने बात। भाज की ना आई, अपने पीर में। क्यों ना कोनी चाहिए, कह दे चाहिए सै मन्ने। ताई, पीहर की जमीन के अच्छी लाग्या करे, और पीहर तो भाई भाभी तै होया करे। ए भाई भाभी हुए ना सही है। सीता जिसी तो भाभी कोनी, सरुणा जैसा भाई कोनी तेरा। क्यों कुहावै मेरे पे? हाँ बेटी, हम मरदी इस घर में तेरे नाम का ताला लाग जाएगा, ठीक है? और जिंदा जी करा देंगे, नू तो हो जाएगी तेरे दिल में शांति। अक मेरी माँ ने मेरी जमीन नाम करा दी, ना बुलाओ तो। हाँ, मेरे तो एक दिमाग से के बात, थम क्यों ना बोलते किम्मे भी? के बोलूं मैं? तेरे बोए होड़े बीज सैं सारे, के बोलूं बता? तो मुँह फूक्या हरदा मत दे, ले लिया यार कि मैं साड़ी सूड़ी 2 रुपये, उन्हें बता गिरा मान से। देण लाग रही अगली चीज सै, थम दे के जाओ, इसने देण रही है मेरे तै, या कित तै ल्याओगी फिर? चुप हो जा तू, बहुत बोलै सै। कोई बात ना तो माँ, जमीन भी सोच समझ के नाम कराइए, नू ना जानिए कि जमीन नाम करवा देगी तो आगे मैं इसकी बूझ करूंगी, अपनी देहली पे भी ना चढ़ण दूं। टाल कर दिए। तै कौन है ना चढ़ण देने वाली? मन्ने जमीन कोन्या चाहिए, मन्ने थम चाहिए हो, अपना परिवार चाहिए है। जमीन का क्या करूंगी मैं? इसका दिमाग सटक गया। तन्ने ज्ञान ना सही बे। रोंदी गई थी ना उस दिन, हमने कहा थी भाभी नू बोली, फलाण बोली। फिर क्या हो गया? घर में किसकी ना होंदी? ननद भावज की खूब होया करे, के जमीन नाम करवा लियो फिर? हम तो करावांगे, ठीक है? मेरी बात सुन, हम तेरे नाम करवा द्यां, तू बेशक तेरे भाई ने दे जी बाद में, म्हारे मरया पाछे, हमने कोई दिक्कत कोनी। फिर हम जिंदा जी तो नाम करवावांगे। क्यों पागल वाली बात करया करे? माँ, ठीक सै, मेरी गलती होगी, पर मेरा तो नू था भी, इब तक तो हम कर रहे हो बस, आगे जब हमने करना होगा जब तो हम कराएंगे। जब हमारे बस में लेना देना ना करया करती। आए, हम के कर रहे थे, हमारे तो टूट रहे हैं इब। हम बाजार में जाण जोगी रह रही हाँ, और हम खेत में कमाण जोगी रह रही हाँ, हैं? हम रपिये ओड़ा भाई ल्याके देगा, मैं भीतर धरण जोगी रह रही हूँ के? मैं तो आधी बात याद कोन रह, सारा घर तेरे ते संभाला रखा, यो मतलब ना होंदा, हैं? माँ, मेरी गलती होगी, और थम यो इतना बड़ा काम ना करो, बेइज्जती वाले काम हो जाएंगे तो कल ने। और सोच तू, और सोच ले थोड़ी सी। इब भी सोच ले बेटी, हमने कराई नहीं सै, इब भी तेरा टेम पड़या सोचण का। हाँ, जमीन खातर ना कह रही मैं, जमीन बेशक नाम करवा दो, पर या तो मेरी गलती है कि मैंने कदे इसकी कदर ना करी। ब्याह दी ठा दी। मेरा तो न्यू होगी थी, बस पराई होगी, भी म्हारे तै कोई लेणा देणा कोनी इसका। कोई बात ना माँ। ये थारे घर के करे है ना न्यू, एक बै दे दिया, ब्याह दी ठा दी, मार दिए धक्के, देखे बाप घर और करेगी आप घर, ये काम सीखेगी। बस माँ, इब चुप हो ज्या, मेरी भाभी गलती मानण लाग रही है। अर एक बात बता, जिस ढाल थम सिखाओगे ना, उस ढाल चालेगी। इसने के बेरा घर क्यूकर चाल्या करे। माँ, साल दो साल देख ले, जो ठीक मान तान करे, दाऊ राखां आणा जाणा ठीक सै, ना फिर अपना करा दिए जमीन नाम, मैं तो कहूँ कोनी। मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने तो राजी होकर बुलांदे रहोगे तो आंदी रहूंगी। ना बेटा। न्यू कह दोगे ना आणा तो भाई मेरे घर सै ही। ना बेटा, इसने भी गलती मान ली और के बेचारी हाथ जोड़ लिए, बालक सै या भी। मोनिका, चाय पियोगी, नींबू पानी बनाओ। दे। किम्मे प्या दे भाभी, मन्ने तो दोनों ही चीज। जा, दोनों जणी जाओ तामी। देख, न्यू हंसो हंसू अर देणा लेणा करत के भुंडी लागो सो। बालक सै बिमला, सुधर जाएगी।